Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum students, welcome to my channel, second channel, which is based on English grammar. So students पहले lecture में ताकि parts of speech समझायो हो, parts of speech में first जो verb यो तव्हांखे मूं ॿुधायो त verbs are action word, ठीक है. So verb जी full definition: a verb describes an action about a person, animal, plant or thing, ठीक है. फुली डेफिनेशन के समझो तो वर्ब जो है डिस्क्राइब कंदो आहे एक्शंस के कंहिंजे हिकिड़े त पर्सन्स यानी कि जेके बि इंसाननि मेल फीमेल उन्हनि जा एक्शंस, एनिमल्स जानवरनि जा, प्लांट्स ॿूटनि जा ऐं इन खां अलावा कंहिं बि शइ जा, ठीकु आहे. जेके बि एक्शंस हूंदा आहिनि उहे सभु वर्ब्स जी कैटेगरी में ईंदा आहिनि. सो हाणे जेके एग्ज़ाम्पल में मूं कुझु सेंटेंस ॾिना आहिनि, इन्हनि में जेके मूं वर्ड्स खे अंडरलाइन कयो आहे न इहे सभु वर्ब्स आहिनि, ठीक है. टोटल 10 सेंटेंस. फर्स्ट सेंटेंस के ॾिसो, अंडरलाइन वर्ड्स जेको आहे वो वर्ब आहे. आई स्टडी इन क्लास 6. यू वेंट टू हिज हाउस yesterday. ही लाइक्स टू ईट मैंगो. शी मेड अ कप ऑफ टी. वी प्ले cricket every day. It has bitten my shoe. My father will buy a gift for me. My mother cooks delicious food for us. I bought a new shirt. ठीक है. ये सब जेके अंडरलाइन वर्ड्स आहिनि ये वर्ब्स आहिनि ऐं ये जेके वर्ब्स अंडरलाइन आहिनि उहे डिफरेंट फॉर्म में आया आहिनि, मुख़्तलिफ़ फॉर्म्स में आया आहिनि. त इहे जेके मुख़्तलिफ़ फॉर्म्स आहिनि इहे तव्हांखे यादि करणा पवंदा. छो जो अगरि इहे तव्हां यादि कंदा तॾहिं तव्हांखे वर्ब सेंटेंस में यूज़ करणु ईंदो. ऐं वर्ब खे सेंटेंस में यूज़ करण लाइ असां छा कंदा आहियूं, टेंसिस पढ़ंदा आहियूं. सो तव्हांखे टेंसिस पढ़णी पवंदी. त टेंसिस खे वरी पढ़ण जे लाइ ज़रूरी आहे त तव्हांखे वर्ब्स जा फॉर्म्स यादि हुजनि, तव्हांखे वर्ब्स जी मीनिंग यादि हुजे. जीअं तव्हांजे ज़हन में जेतिरा वर्ब्स वेठल हूंदा त पोइ ओतिरो तव्हांजे लाइ आसानु थींदो त तव्हां जेको आहे सेंटेंस इज़ीली ठाहे सघंदा. ठीकु आहे. फॉर्म्स ऑफ वर्ब्स छा के चवंदा आहिनि. फॉर्म्स वर्ब जा फॉर्म्स 3 हूंदा आहिनि, ठीकु आहे. प्रेज़ेंट सिंपल, पास्ट सिंपल एंड पास्ट पार्टिसिपल, ठीकु आहे. ये 3 फॉर्म्स आहिनि जेके तव्हांखे यादि करणा पवंदा. ही कुझु एग्ज़ाम्पल तव्हांखे ॾिना आहिनि, न त हिन जी पूरी लिस्ट आहे ऐं उहा लिस्ट आउं तव्हांखे जेकी बेसिक वारनि जे लाइ आहे उहा तव्हांखे कमेंट बॉक्स में ॾेई थी छॾियां. तव्हां उतां जेके आहे पंहिंजा ही फॉर्म्स जेके आहिनि यादि करे छॾिजो, ठीकु आहे. सो प्रेज़ेंट सिंपल लाइक ईट. ईट जी माना छा आहे, खाइणु, ठीकु आहे. सो प्रेज़ेंट सिंपल ईट जो पास्ट टेंस छा थींदो, एट, ऐं पास्ट पार्टिसिपल छा थींदो, ईटन. अहिड़ी तरह वर्क, ठीकु आहे. वर्क जो पास्ट वर्कड ऐं पार्टिसिपल वर्कड. इन खां अलावा एक्ट. एक्ट जो पास्ट सिंपल एक्टेड ऐं पार्टिसिपल बि थींदो एक्टेड. फ्लाई, फ्लू, फ्लॉन. ब्रेक, ब्रॉक, ब्रोकन. गो, वेंट, गॉन, ठीकु आहे. सो ही कुझु मिसालनि वर्ब जे फॉर्म्स जा. स्टूडेंट वर्ब्स जे फॉर्म्स में वर्ब्स 2 टाइप्स जा हूंदा आहिनि. हिकिड़ा हूंदा आहिनि रेगुलर ऐं हिकिड़ा हूंदा आहिनि इरेगुलर. हाणे रेगुलर कहिड़ा आहिनि, इरेगुलर कहिड़ा आहिनि, इन जी ॼाण तव्हांजे लाइ तमामु ज़रूरी आहे. इहा ॼाण वठो, ठीकु आहे. ऐं लिस्ट जॾहिं तव्हां ॾिसो त तव्हांखे ख़बर पए त असां हिननि मां वर्ब जेके आहिनि उहे रेगुलर आहिनि ऐं कहिड़ा इरेगुलर आहिनि, ठीकु आहे. सो रेगुलर वर्ब जो सुञाणण जो, रेगुलर खे कीअं सुञाणंदासीं. सो रेगुलर जेके हूंदा आहिनि उहे फिक्स पैटर्न में हूंदा आहिनि, ठीकु आहे. यानी कि वर्ब्स बेस फॉर्म हूंदो, उन बेस फॉर्म में छा एड थींदो, या डी, ठीकु आहे. पास्ट ऐं पार्टिसिपल में, ठीकु आहे. बेस फॉर्म में पाण जॾहिं डी एड कंदासीं या पोइ ई डी या आई ई डी, ठीकु आहे. इन जा पास्ट ऐं पार्टिसिपल ठाहिण लाइ जंहिंमें ही आख़िर में अचनि त उन्हनि खे तव्हां सम्झो त रेगुलर आहिनि, ठीकु आहे. ऐं इन खां अलावा जेके इरेगुलर आहिनि उन्हनि जो को बि फिक्स पैटर्न कोन हूंदो ऐं उन्हनि खे कंहिं बि फिक्स कैरेक्टर में कोन थो ठाहे सघिजे जीअं पाण रेगुलर खे ठाहियूं था. हाणे कुझु मिसाल तव्हांखे करे ॾेखारियां थी, ठीकु आहे. ही आहिनि हिकिड़ी शॉर्ट लिस्ट ठाही आहे वर्ब्स जी मां. हाणे ही रेगुलर आहिनि. एड, एड जो अगरि आउं पास्ट त ही बेस फॉर्म साॻियो, ठीकु आहे. हिन जे आख़िर में पाण ई डी लिखंदासीं त थी वेंदो एड, एडिड, ठीकु आहे. हाणे हिन जो ई डी सां ख़बर पई त ही रेगुलर आहे, ठीकु आहे.
हाणे रेग्युलर आहे त पोइ पास्ट बिन जो इहो आहे पार्टिसिपल बि इहो ई थींदो अहिड़ी तरह मिक्स्ड ठीक वर्कड lifted needed lie lied arrive arrived ठीक है सो ही छा थिया पंहिंजा रेग्युलर वर्ब्स ठीक है हाणे रेग्युलर वर्ब्स जंहिंजे आख़िर में ई डी डी ई डी या आई ई डी अचे ऐं उहे पास्ट बि इहे ई थींदा आहिनि जा पार्टिसिपल बि इहे ई थींदा ठीकु आहे त हीअ फिक्स पैटर्न में अचनि पिया ठीकु आहे इहे रेग्युलर आहिनि तव्हां ईअं सुञाणंदव जंहिंजा पास्ट ऐं पार्टिसिपल जे आख़िर में डी लॻल हुजे त उहो छा थींदो रेग्युलर हाणे अचो इरेग्युलर जंहिंजो को फिक्स पैटर्न कोन्हे जीअं पाण हीअ ठाहिया आहिनि हीअ ईअं कोन्ह ठहंदा हाणे ईट जो पास्ट टेंस एट हाणे पास्ट टेंस ऐं पास्ट पार्टिसिपल ॿई अलॻि अलॻि आहिनि बेस ॿियो आहे पास्ट टेंस ॿियो आहे ऐं पास्ट पार्टिसिपल ॿियो आहे ईट एट ईटन फ्लाई पास्ट टेंस फ्लू पार्टिसिपल लॉन buy bought participle bought make made participle वन जो made run जो past ran participle सागो run take past tense took and participle taken ठीक है sit जो past sat ऐं participle बि थींदो sat ठीक है तव्हां ॾिसो ही रेग्युलर आहिनि ठीकु आहे जेके फिक्स पैटर्न आहिनि हिननि जो पास्ट में बि इहो थींदो पार्टिसिपल में बि इहो थींदो ठीकु आहे ऐं ही इरेग्युलर ऐं जो पास्ट फॉर्म ॾिसो ठीकु आहे बेस खां मुख़्तलिफ़ आहे ऐं पार्टिसिपल जेको आहे उहो बि बेस खां मुख़्तलिफ़ आहे ठीकु आहे सो किथे किथे ही सेम थियनि था पर डी कोन्हे ठीकु आहे रेग्युलर डी ई डी आई ई डी ऐं हिननि जा को फिक्स पैटर्न कोन्हे ही सेम बचनि था मुख़्तलिफ़ अचनि था ठीकु आहे सो हाणे जेकी तव्हांखे लिस्ट कमेंट बॉक्स में ॾींदसि उनखे पंहिंजो ध्यानु सां ॾिसिजो यादि बि कजो ऐं हर हिकिड़े वर्ब खे ॾिसिजो त उहो कहिड़ो आहे रेग्युलर आहे या इरेग्युलर आहे इहो बि तव्हां हुन लिस्ट में पंहिंजो नोट कंदा रहिजो ठीकु आहे सो वर्ब जॾहिं तव्हां सभु सम्झी वञो त वर्ब खां पोइ पाण जेको कमु स्टार्ट कंदासीं उहो हूंदो टेंसिस ते ठीकु आहे सो टेंसिस टाइम ॿुधाईंदासीं हिन में पाण ठीकु आहे हिकिड़ो त प्रेज़ेंट जेको पंहिंजो हले पियो ऐं ॿियो पास्ट जेको गुज़री चुकियो आहे ऐं ॿियो फ्यूचर जेको अञा टाइम ईंदो ठीकु आहे हाणे प्रेज़ेंट पास्ट एंड फ्यूचर ते डिफरेंट सेंटेंस ठहंदा ऐं उहे डिफरेंट सेंटेंस जेके पाण ठाहींदासीं उहे पाण टेंसिस ठीकु आहे उनखे टेंसिस चवंदासीं सो प्रेज़ेंट सिंपल यानी कि प्रेज़ेंट में पाण कहिड़ा कहिड़ा सेंटेंस सिखंदासीं प्रेज़ेंट में पाण सिंपल सेंटेंस ठीकु आहे पोइ पाण कंटिन्यूस प्रेज़ेंट सिंपल प्रेज़ेंट कंटिन्यूस पोइ पाण प्रेज़ेंट परफेक्ट सेंटेंस थींदा आहिनि हिन में और का अलावा प्रेज़ेंट परफेक्ट कंटिन्यूस ठीक है TNUOUS ठीक है प्रेजेंट परफेक्ट कंटिन्यूस अहिड़ी तरह पास्ट जा भी हैं पास्ट सिंपल पास्ट कंटिन्यूस पास्ट परफेक्ट एंड पास्ट परफेक्ट कंटिन्यूस वरी फ्यूचर में भी फ्यूचर सिंपल फ्यूचर कंटिन्यूस
future perfect, and future perfect continuous. ठीक है, प्रेजेंट जा 4 सेंटेंस, पास्ट जा 4 सेंटेंस, अड़ी तरह फ्यूचर जा 4 सेंटेंस, त टोटल घणा सेंटेंस ठही विया पांडे 12. ठीक है, हाँ इन 4 सेंटेंस जा 12 सेंटेंस पॉजिटिव ठंदा त 12 सेंटेंस वरी नेगेटिव ठंदा, त 12 ही 12 घणा थिया. ठीक है, हाँ 12 12 24 ऐं हाणे इन्हनि जा नेगेटिव ऐं इंट्रोगेटिव बि ठहनि था, तो वरी 12 उहे ऐड कयो. ठीक है, सो हाणे 12 12 ऐं 12 अगरि जोड़ थींदा त घणा थींदा, टोटल 36 सेंटेंस. ठीक है, 36 सेंटेंस टेंसेस जा. हाणे इहे पाण 1 बाय 1 करे पढ़ंदासीं, सम्झंदासीं, ऐं उनखां पहिरीं तव्हांखे छा करिणो आहे, सिर्फ़ु वर्ब जी लिस्ट यादि करणी आहे. सो वर्ब जी लिस्ट अगरि तव्हां यादि न कंदव त तव्हां इहे 36 सेंटेंस कोन ठाहे सघंदा. ठीकु आहे, सो हाणे उमेदु कंदसि त तव्हां पंहिंजी उहा लिस्ट ज़रूरु यादि कंदव. ऐं बाक़ी नेक्स्ट वीडियोज़ लाइ मुंहिंजो चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो. अगरि वीडियो पसंदि आई हुजे त वीडियो खे बि लाइक कयो. अगरि ॿियो को सुवाल आहिनि वर्ब ऐं टेंसेस जे हवाले सां तव्हांखे आहे त तव्हां उहो कमेंट बॉक्स में मूंखां पुछी सघो था. आई होप कि तव्हांखे वीडियो पसंदि आई हूंदी. नेक्स्ट वीडियो लाइ असांजो चैनल ज़रूरु सब्सक्राइब कजो. एंड दैट्स ऑल फॉर टुडे. अल्लाह हाफ़िज़.